या हा दे, अतका ल बना डरे संगवारी हो, देख सकथो मैं। तो संगवारी हो, अभी मैं रिंग बना के दिखात हूँ कि कैसे बनथे। यार, तो संगवारी हो, देख सकथो, ऐसे बनथे रिंग। स्वागत है संगवारी हो फिर से हमारे नवा व्लॉग में। तो संगवारी हो, आज बनाबो हमन रिंग। तो रिंग मतलब वो भी भीम वीम डाले वाला। तो संगवारी हो, फिलहाल हमारे व्लॉग में बने रहा, का का करबो, ओला तो वीडियो में पता चल जाही। फिलहाल बने रहा। मोरे गुरु बाबा मुच मुच हंसथे प्रणाम, मोरे घासी बाबा मुच मुच हंसथे प्रणाम। चंदा घलो हा लजावय बाबा, चंदा घलो हा लजावय बाबा, तोरे रूप तोरे हंसना मा। त संगवारी हो, अभी ना एहे लाने ल जाथन, का कहिथे ना, टेबल, जेमा ना रख के ना बनाना है रिंग हमन ला। ये रूम में होती है हमारे दुकान के पीछे वाला घर में, देख सकत हो आप मन ह। हे, हे, हे। ये एला लेगना ही है, एला। एम बांधे लगी ना का? है? बांधे लगी? हाँ, कुछ? अच्छा, ले ये गंदा है। हाँ? घर सुघर है। अच्छा, पूरा है, जाला हरे मन है। पूरा जाला, जाला है, पूरा मकड़ी के जाला है संगवारी हो, देख सकते हो ये घर में पूरा। चालू है पंखा, कहाँ है लटका, कम से कम वो तक चलत रही। हवा नहीं है एकदम, नहीं पता चला, लेकिन उतना गर्म भी नहीं है। क्या? चल जा धर का। मैं वीडियो बना रहा है। चलो। संगवारी हो, एला सीधा लान के घर में रख देन, ताकि छाया मस्त बैठ के बनाबो ऐसे कहिके। अब देख सकथा संगवारी हो, अब बांधत हवय लकड़ी, मतलब रस्सी, मतलब हे तइसे लगथे हे तार म, तार म बांधत हे ताकि हाला डोला मत, ओकर बाद ना रिंग बनाही, देख सकथा। वो मस्त से बांधत हे पापा ह। त संगवारी हो, मैं नहा खोर लेथंव, तब तक पापा मन ह तो बांधतेच हे। नहा खोर के आप मन से मिलहूँ संगवारी हो, नहाए नइ हों, इसे तइसे 12 बज गे। नहा खोर के मस्त से ओ जग पंखा में बैठबो, मस्त देसी जुगाड़, मतलब घर में लान के सीधा रिंग ला बनावत हन, देख सकथो ओ जगह। ए दे, ई का संगवारी हो, देख सकथव, तीन-चार दिन हो, तीन दिन तो हो ही गे, दू दिन हो गे। जे दिन ला मैं बनाए हंव, ते दिन ले मन खाली अब पापड़ बनाई करत हे। ये देख सकथव, आज भी बनावत हे। खाली पापड़, खाली। खाली पापड़, दू दिन हो गे मन बनावत हे। 300 हो गे, 300 बन गिस होही? 300 ज्यादा, 400 बन गिस। 500 बन गिस होही। लगभग समझ 500 बनी गे कि ना। जान बोरी ल देखाबे। जान ओबर के बोरी भर दे। बोरी ल देखावा। बोरी ल देखावत हूँ। त संगवारी हो देख सकथव, अतका ला जग बना डरे हे, मतलब अभी कच्चा हे, अभी बनाही मतलब। ये देख सकथव, वो दिन जब मैं बनाए हंव, ते दिन अतका ल बनाए हे। ये देख सकथव, सुखा गे, सुखाई गे गा, सीधा तेल में डारो, उसके बाद इसको सीधा बन जाएगा पापड़ गरम गरम। पद बांधती, एक पार के ल बांधे हे, एक पार के ल नइ बांधे हे। ये बंधा गे यार, कति चेरी। बंधा गे, बंधा गे। त अब नहा लेथंव संगवारी हो, ओकर बाद आप मन ल देखाहूँ। ए, नहावत हंव, नहावत हंव। का के हे अम्मा? का के हे वो? हैं? का के हे? ना, हिरानी ल का के हे? वो सो के उठे त सोच रही जब उठी, फिर सुरस से हो कही, फिर सो जाथे। मोबाइल चार्जिंग चढ़ा के दे रही थी। ओकर बाद आइस, तकिया लगाइस, हाथ ला जैसे टेका रही, तरी तरी देखत रही। ए, देख सकथव संगवारी हो, कैसे सोए हे। रात दिन सोए, रात भर काय करथे ही जाना है। रात भर तको मोबाइल देखथे, अउ दिन भर तको मोबाइल देखथे ना, वो काय देखथे, मोबाइल तो ही देखथे रे। एकरे जैसे मोबाइल देखे में नहीं जीत दी वर्ल्ड कप में। संगवारी हो, नहाए ल जाहूँच कहिथंव, एमन आए ताए करे ल धर लेथे, कस देथे, नहाए, मैं नहा लेथंव गा सीधा, तीन-चार बार हो गया आप मन ल नहाहूँ, नहाहूँ कहिके। तब देखिए अब का का गोठियाल धर लेथे, तो रुक जाथंव ओ जगह। ये जगह नहाहूँ, बोर चलत शायद तक। तो संगवारी हो, मैं नहा खोर के हो गे हूँ रेडी। अब आप मन ला मैं देखावत हूँ कि मैं रिंग कोन जग बनात रहिस, ए जग बनात रहिस, ए जग ना गर्मी उर्मी लगत हे, हवा अच्छा मतलब गरम गरम मिलत हे, कि ना वो पेड़ मेड़ जाके मन ह उठा के रख देथे। तो संगवारी हो, आप मन ला मैं देखात हूँ कि कोन जग बनावत रहिस। आहे दे, देख सकत हो, दो जग बनावत हे। अभी फिलहाल हमर अम्मा मन नहावत, नहीं देखावा आप मन ला संगवारी हो, सीधा मैं देखाहूँ बट ना शाम के। तो संगवारी हो, अभी सो के उठे हव जस्ट अभी, देख सकत हो हवा फिर चालू होवत हे। वो दिन जैसे अभी धीरे धीरे हवा चलत हे। हमर भाई मन ह ये देख कुछ कुछ रिंग बनाए थोड़ा बहुत, ओकर बाद का पता चल देंगे दुकान उकान साइड। ये दे, ऐसे रिंग बनथे संगवारी। आप मन ला बना के देखाहूँ ना एक आप। कोन हे दुकान में का? कोन हे दुकान में? रिंग बना रहे हो? कतेकन बना हे? दिहे हवय। दिहे हवय का संगवारी, या, हा, अतकल बना रहे संगवारी हो, देख सकत हो, सॉरी। कतका टाइम के बनिस का पता। आधा पहिली बन गे रहिस का? नहीं। अतकल? अतकल बनिस हे। दे बोरी में भराए ते रहिस के। अतकल, अतकल ते बनावे खाते। आहा, अतकल। अतका तब हो जाही? करीब हो जाही, जम्मा पुर जाही। जम्मा पुर जाही? अब कम हो जाही ना, अतका? हाँ, सब हो जाही। बना के दिखाना है हम सब। बिगाड़े वाला। तो संगवारी हो, अभी मैं रिंग बना के दिखात हूँ कैसे बनथे। ये कैसे बने मुक्ति दे ना, कतका चौड़ा रखे हे। ऐसे, ऐसे, ऐसे ही अच्छा रहे। कतका बड़ रखा है। थोड़ा लंबा। ताकत नहीं है। कस के बल लगा संगवारी हो बहुत ज्यादा, मतलब ये बेकार है। या उतिन मोड़ रे। आखिर मुड़ी चिनक डार है। नहीं, नहीं, ये बिगड़ गे संगवारी हो पहली वाला। काबर के देख सकता, उतिन मोड़ रे, और उतिन मोड़। भाई, ये ला हमर भाई मन बना। नीचे रख दे। ऊपरे में रहने दे। फुल बल लगत हे बस। ओकर बाद संगवारी हो, इसे फिर लगाना है ऐसे। साइज देख ले, कतना ताकत लगा, ताकत नहीं है घर में, खाए नहीं है। ताकत है तभी मुड़ा, ऐसे नहीं मुड़ती। हवा करा तेकस ते गर्मी, पसीना नहीं निकलते। नहीं, पसीना निकल जाती। हाँ, कहाँ जाता रे भाई? अच्छा, अपन दादी ल देखत का दौड़त। तू ही ल देख के दौड़त हम वहाँ। यार, जता संगवारी हो, देख सकत हो, ऐसे बनथे रिंग। अब वहाँ टेढ़ा के बेड़े। ओ, भले टेढ़ा के बेड़े का, पहली बार बनात हूँ, बड़ दिन बाद मैं कर सकती हूँ, बनी से। ये देख सकत हो, ऐसने बनथे। अउ आप मन ला देखात हूँ, हमर भैया मन आधा ज्यादा बना रही, अउ बनाही त मैं ह अभी थोड़ा नहीं बनाऊँ, मन बनाही, मैं थोड़ा काम है। त संगवारी हो, मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। आशा करथन आज के वीडियो आप मन ला जरूर पसंद आइस होही। पसंद आइस होही तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दो। मिलथन संगवारी हो अपन नेक्स्ट व्लॉग में।